गणेश भाई। हाँ। एको दिन सेटिंग वेटिंग करे हस? हाँ भाई रे, करे रहे रे। नाव पारे में कर रहे जाने। उहू साले ह न ईंटा फकरा म फेंक के मारहां कहिस रे। ओह नो! ओतना दिन ला बब्बा मैं कान चिप डारी। नहीं करना है, कहीं छोड़ी दे। अरे मोर कहानी सुनबे त हांसबे भाई रे जाने। नहीं हांसन हमन यार, नहीं हांसन हमन। ले त सुनात हंव, इसने गर्मी के दिन रिहिस जाने। हाँ। त बरफ बलाए, भोंपू ल बजाए त मोर वाली निकले। हाँ, बरफ खाए बर। हाँ, बरफ खाए बर, मैं सोचत रहें बरफ खाए बर। हाँ। गर्मी के दिन में आए, भोंपू ल बजाए निकले। काय करबे भाई रे, बरफ वाले भाई, ओकरे कन भाग गे त देख तो। मया लिखनइया जी हाथ के लकीर मा, मया लिखनइया जी। और तो हाँ, संजय भाई। महू कहत रहें गा, मोरो सुनो जची मया के कहानी हे के, मगर लबे नहीं करत हे जाने। काय रे दाऊ, तोर का हाल चाल? मैं तो रहेन भाई, का करबे? हाँ। रही तू कैसे करी जानथस? हाँ, अंकल। गजब बेइज्जती है। अत्ता दुख लागथे भाई रे अंकल का पूरा ना मन है ना। तोर काल बताओ अंकल, अउ एको झिन अउ एती देख डारबे ना, मुँह अइठाथे अउ अंकल। ओही का गट्टी ल बता तो। कोई ना कोई होहिस गा। मैं ओ सब में नहीं रहूं। होही गा, होही, ना, मैं ओ सब में नहीं रहूं मैं। होही। ए, सामने की नसन पूछ लेन, पानी के हागे एक दिन उपलाथे रे बाबू, तोरो ल देख लेबो। देख लेबे, देख लेबे। मैं वो सब चक्कर में रहे। देखबो, देखबो, जरूर देखबो। बताएं का?